छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब। यलय् स्थानीय जनतां ईया विरोध छाय् यात? ई दकलय् न्हापां थ्व अभियन्ता सु खः? व थ्व अभियन्ता गबलय्‌निसें चर्चाय् वःम्ह व्यक्ति खः? अले ईया ल्यूने सु दु? व ईया उद्देश्य छु खः? थ्व खँ थुइके माःगु आवश्यकता दु। ई थ्वया वास्तविक नां छु खः? थ्व मनू गन च्वंम्ह खः? थ्व सार्वजनिक रूपं सुनानं स्पष्ट रूपं धाये फुगु मदुनि। छगू टेलिभिजन अन्तर्वार्ताय् ई नं थःपिं विदेशं नेपाः वयाम्ह व नेपाःया निंतिं छुं याये धकाः न्ह्यचिलाम्ह मनू खः धकाः थःगु म्हसीका ब्यूगु दु। ईया शालीनता, भद्र व सत्याग्रहया रूपय् आन्दोलन याइगु कारणं ईयात शान्तिपूर्ण आन्दोलन याइम्ह व्यक्तिकथं नेपाःया सञ्चार माध्यमं बय्‌बय् याःगु खः। तर ई सु खः? वया पारिवारिक पृष्ठभूमि, पूवंगु नां धाःसा सञ्चार माध्यमं थौं तक नं बय्‌बय् मयाः। उकिं ई स्वयं नं रहस्यवादी व विवादास्पद व्यक्तिकथं खने दु। ई नं याइगु शान्तिपूर्ण आन्दोलन धाःसा देशय् अतिकं मछिंगु इलय् थःप्रति केन्द्रित यायेगु कथंया जूगु खने दु। सकलसिनं स्यू, मछिन व मजिल धकाः। थुगु हे मछिन व मजिलयात छिंकेगु निंतिं थः न्ह्यःने क्यनाः आन्दोलन यायेगु ज्या ईया रणनीति खने दुगु दु। 2077 सालय् दकलय् न्हापां ई कोरोना जुयाच्वंगु इलय् सरकारं जनतायात वासः यायेमाल व आदि माग यासें बसन्तपुरय् आमरण अनसन च्वनाः देय् न्यंकंया कोरोनापाखें पीडित व कोरोनापाखें ग्याःचुकी लानाच्वंपिन्त ध्यानाकर्षण यायेगु यात। सरकार कोरोना नाप ल्वायेगु कि अनसन च्वंगु ईयात स्वयेगु, थ्व लँपुइ लाकादिल। जनताया पक्षय् धाःपिं उगु इलय् आमरण अनसनरत ई नाप च्वनाः किपा कायेगु, ई नं न्ह्यःने तःगु मागयात समर्थन याना धकाः सामाजिक सञ्जाल फेसबुकय् बय्‌बय् यात। अन्ततः सरकारं कोरोनाया निंतिं ई नं न्ह्यब्वःगु थीथी माग पूवंकेगु बचं बिसें 23 न्हु तक च्वंगु अनसन तोडे याकल। ईयात थनंनिसें मनूतय्‌सं म्हसिल। ई नेपाःया सामाजिक राजनीति चर्चाय् वल। सिद्धान्त, विचार, त्याग व बलिदान, थ्व सकतांपाखें उपलब्ध व्यवस्था, थ्व छुं हे उपलब्धियात तःधंगु मताय्‌कुसे छता हे खँ जिपिं जनताया निंतिं, जिपिं जनताया पक्षय् धइगु सः तयाः ईपिन्सं गणतन्त्र, संघीयता, धर्मनिरपेक्षता आदि उपलब्धियात जनताया दथुइ हुयाछ्वयेगु कथं न्हूगु अभियान न्ह्याकल। व खः इनफ is the enough. अंग्रेजी खँग्वः इनफ is the enough, आः गात धइगु थ्व खँग्वः बियाः न्ह्याकूगु अभियान धइगु अधिकारया निंतिं जुलुस, हडताल, बन्द छुं हे याये गात धइगु खः। थ्याक्क स्वयेबलय् थ्व खँग्वः पाय्‌छि खने दु। तर अधिकारया निंतिं सः तइपिनिगु म्हुतु दिकेगु यथास्थिति व प्रतिगामी ज्यायात देशय् न्ह्याकेगु हे इनफ is the इनफया अभियान खने दत। ई थुगु हे अभियानया छम्ह अभियन्ता खः। ई 2077 साल कोरोनाया कालय् आमरण अनसन च्वनाः चर्चाय् वःगु लिपा येँ महानगरपालिकां येँ दुने फुटपाथ पसः चीकेगु अभियान न्ह्याकेवं हाकनं चर्चाय् वल। येँया जनता फुटपाथ पसःपाखें अतिकं हे पीडित व असुरक्षित जुयाच्वंगु इलय् फुटपाथ पसलं यानाः येँया सम्पदा, संस्कृति हस्तक्षेप जुयाच्वंगु इलय् येँ महानगरपालिकां फुटपाथ पसः चीकेगु याःगु निर्णययात स्थानीय जनतां लसकुस याःगु खः। तर ई थुकिया अःखः फुटपाथ पसः तय्‌के माःगु, गरिबयात रोजगार बीमाःगु आदि माग तसें राष्ट्रिय सभागृह न्ह्यःने 179 घौ मदिक्क दनाः विरोध यात। ईया समर्थनय् गामं गामं येँ वयाच्वनाच्वंपिं मनूतय्‌सं मिखा तिसिनाः समर्थन यातसा फुटपाथय् पसः तये मखंपिन्सं समर्थन याइगु स्वाभाविक हे जुल। तर ईया थ्व फुटपाथ पसः तय्‌केगु आन्दोलन स्थानीयवासी येँया जनताया विपक्षय् दु व स्थानीय जनतायात ईया थ्व ज्या अतिकं मयय्‌काच्वंगु खः। येँ दुने हे ई नं गरिबया नामय् स्थानीयबासी व पिने जिल्लां वःपिं जिल्लाबासीपिनिगु दथुइ विभाजनया लँ दय्काः ई पिने जिल्लां येँ वयाच्वंपिनिगु दथुइ हाइहाइ व लोकप्रियता कायेत ताःलात। येँ महानगरपालिका नेवाःतय्गु भूमि, संस्कृति, भाषा व सकतां दुगु पालिका खः। तर ई नं फुटपाथय् पसः तय्केमाः धकाः नेवाः विरोधी ज्याखँयात न्ह्याकल। उगु इलय् ईयात सभागृहय् वनाः हे नेवाःतय्सं विरोध ला याः मवन, तर ईया उगु आन्दोलन नेवाः विरोधी आन्दोलन खः धइगु खँयात दुनुगलंनिसें थुइका काये धुंकल। ई गनं वःम्ह खः व थ्व मनूया बिचाः छु खः? थ्व खँयात कयाः चर्चा परिचर्चा जुइ धुंकूगु खः। तर उगु इलय् येँ महानगरपालिकां फुटपाथ पसःयात वैकल्पिक व्यवस्था यानाबी धकाः ई नाप सम्झौता यात। थ्वया लिपा ई तनावन। तर ई नांया व्यक्ति तनावन, तर हाकनं मंसिर 23 गते शनिबाः यल महानगरपालिकां मंगलबजारनिसें लगंख्यः तक फुटपाथ चीकेगु निर्णय यायेवं ई हाकनं दनावल। ई नं मंगलबाः यल महानगरपालिकाया मू ध्वाखाय् दनाः धर्ना बीगु ज्याझ्वः तयेवं ईया थ्व ज्याझ्वः यलया जनताया भावना अःखः व यलया जनताया अधिकारया अःखः व यलया जनतायात हस्तक्षेप यायेगु कथंया ज्याझ्वः ताय्काः यलया स्थानीय जनता दनावल। फुटपाथ पसः तय्केगु वा मतय्केगु धइगु विषय जक मखु। थथे यलया जनता दनावयेवं गुगु थाय् व गुगु लागाया विकास निर्माणया ज्याखँ व अधिकारया निंतिं ल्वायेगु विषय खः, थ्व स्थानीय जनतायात हे बीमाः धइगु कथंया सन्देश बुधबाः ईया ज्याझ्वः अवरोध यानाः क्यंगुलिं ब्यूगु दु। ई शान्तिपूर्ण थःपिनिगु अभियान धाःसां ईयात यलया स्थानीय जनतां यलया समस्यायात कयाः पिने वयाः च्यूताः कायेम्वाः धकाः सन्देश ब्यूगु खनेदत। स्थानीय जनतां फुटपाथ चीकेगु यल महानगरपालिकाया निर्णययात लसकुस यासें थुगु निर्णयया विरुद्धय् गुगुं नं मेगु जिल्लां वयाच्वंपिं व छुं नं कथंया अभियन्ता धयाच्वंपिन्सं यलय् वयाः हस्तक्षेप याये दइ मखु धकाः सन्देश ब्यूगु दु। ईयात ब्यूगु थुगु सन्देशपाखें देय्‌न्यंकं हे छगू कथं न्हूगु तरंग वःगु दु। अभियन्ताया नामय् राजनीति याइपिं, अभियन्ताया नामय् गणतन्त्र व संघीयताया विरोध याइपिं व व्यक्तिवादी केन्द्रित जुयाः राजनीति यानाच्वंपिनिगु निंतिं यलया स्थानीय जनतां ईयात लिना छ्वयाः न्हूगु सन्देश ब्यूगु दु। ई थ्व न्ह्यःने वःम्ह छम्ह पात्र जक खः। थुकथंया पात्र नेपाःया राजनीतिइ यक्व सुलाच्वंगु दु। थुमित न व्यवस्था माः, न विचार माः, न नैतिकता हे माः। प्रारम्भिक रूपं ई थें जाःपिन्त अध्ययन यायेगु खःसा थुपिं व्यक्तिवादी व प्रचारमुखी राजनीति यानाच्वंपिं खः। तर थुमित न्ह्यःने तयाः प्रतिगामी यथास्थितिवादी व परिवर्तनकारी विरोधीत छथाय् मुनेगु थाय् जुयाच्वंगु खः। थुकिया ज्वलन्त उदाहरण यलय् ईयात लिनाछ्वल धकाः पञ्चायतकालया मण्डली नेता, अति हिन्दूवादी नेता, जुजुवादी नेता कमल थापां सार्वजनिक रूपं हे थःगु फेसबुकपाखें थथे लिनाछ्वःपिं यलया स्थानीय जनताया विरोध यासें ईया पक्षय् सहानुभूति व समर्थन क्यन। थुकिं सी दु, ई थें जाःपिं व्यक्तिपिं समाजया विकास क्रमय् खनेदइगु थीथी मगाः मचाःयात अराजकता व विसंगतिया नां बियाः जनताया दथुइ वयेगु व गणतन्त्र, संघीयता, धर्मनिरपेक्षताया विरुद्धय् हिन्दू राष्ट्र सहितया जुजुयात हाकनं लित हयेगु आन्दोलनयात बः बीपिं पात्रत खः। इलय् हे थुकथं थीथी खँ ज्वना वइपिं पात्रतय्त इलय् हे म्हसीके माःगु खने दु। मखुसा आः प्राप्त जूगु सकतां अधिकार हुया वने फु। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब।